दोस्तों न का पेरी बस हिकड़ी गाल बुधंदा हलो। अब्दुल्लाह बिन उबई नालो छा वरतो वरी बुधायो। मुनाफिकुन पर मुनाफिकन जो भी सरदार कंजो सरदार नालो छा अब्दुल्लाह बिन उबई। मुनाफिक छा के चइबो आ चो मौलवी साहब रहम कर गाल खोलींदासीं त गाल घणी थी वेंदी। मुनाफिक छा के चइबो आ जंहिंजे ज़ुबान में कुछ ॿियो हुजे दिल में कुछ ॿियो हुजे। समझो था ज़ुबान में कुछ ॿियो हुजे दिल में कुछ ॿियो हुजे। चओ त क़ुरान पढ़ा त अहिड़े जी क़ुरान सज़ा कहिड़ी ॿुधाई आहे। पढ़ा क़ुरान इन्नल मुनाफिकीन फी दरकिल अस्फल मिनन नार। मुनाफिक जी जा जहन्नम जो तरो जहन्नम न जहन्नम जो तरो आ। मुनाफिक वरी खोलिया छा के चइबो आ जंहिंजे हथ ज़ुबान ते कुछ ॿियो हुजे जंहिंजे दिल में कुछ ॿियो हुजे। खुदा जे वास्ते ज़ुबान ऐं दिल खे अलग न कयो। ज़ुबान सां माण्हुनि खे मञाइण वक़्तु सोचो त हे ज़ुबान ॿुधी रहियो आ मगर मुंहिंजे दिल जो हाल बि को ॾिसी रहियो आ। जॾहिं ज़ुबान ऐं दिल हिकु करे ज़िंदगी गुज़ारींदो याद रखो मुस्लमानो। ॿ टे आयतूं पढ़ी वठां पढ़ा ॿ टे आयतूं। जॾहिं ज़ुबान ऐं दिल हिकु करे ज़िंदगी गुज़ारींदासीं इन ख़ौफ़ में त ज़ुबान सां त अदो हकड़ो गुलण मञी वेंदो मगर मुंहिंजे दिल खे इहो नथो ॼाणे। मुंहिंजे दिल खे मुंहिंजो अल्लाह ॼाणे थो। हिन खे त मञाए वेंदुसि उन खे केरु मञाईंदो। जेकॾहिं उन करीम रब जो ख़ौफ़ दिल में रखी ऐं पोइ गुलण सां ॻाल्हाईंदे त पोइ तुंहिंजे ज़ुबान मां उहो निकिरंदो जेको तुंहिंजे दिल जो आवाज़ हूंदो। जॾहिं दिल ऐं ज़ुबान जो आवाज़ ख़ुदा जे ख़ौफ़ में हिकु थींदो आहे भले नुक़सान वारो हुजे या नफ़े वारो हुजे। मुंहिंजे रब फरमायो यत्तक़िल्लाह यजअल लहू मख़रजा। ओ मां अल्लाह जो ख़ौफ़ दिल में रखी करे कदम वधाइण वारा कदम तूं वधाईंदो मां तुंहिंजे लाइ दरड़ा मां रब पाण खोल रहे छॾींदो हां। तो दिल में खुदा जो ख़ौफ़ रखियो। अगर मां बनबरी कंदुसि त मुंहिंजो रब नाराज़ थी वेंदो। हालांकि सोचे त कोई न मुनाफ़िक़त न कंदुसि त नुक़सान थींदो। रब चवे थो तूं हेतिरो नुक़सान क़बूल कर तुंहिंजो रब तोखे हेतिरो ॾेई छॾींदो। मुंहिंजा मौला ज़ाहिरी त इहो कुझु हुयो खोलिया नथो कंहिंजी दिल आज़ारी न थिए। हाणे जे इहो निकिरी वियो त पोइ नफ़ो किथां थींदो। अल्लाह फरमायो वयरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब। तुंहिंजो अल्लाह उहो आहे जो जॾहिं ॾींदो आहे त अहिड़ी जॻह तो ॾींदो आहे जेको कंहिंजे वहम ऐं गुमान में बि कोन हूंदो आहे। मुझे रब तो फरमाए मुनाफिकत